2021 के जो बजट रहिस हे, खास रहिस कोदो कुटकी संग्रहण करइया मन बर अउ तेंदू पत्ता मन बर। एकर बजट म छत्तीसगढ़ के एक अउ प्रमुख उत्पाद के रूप म मशहूर कोदो ल न्यूनतम समर्थन मूल्य म शामिल करे गिस अउ दुर्गम जंगल ले तेंदू पत्ता संग्रहण करइया मजदूर मन के सहायता करे के संग लोकतंत्र के चौथा स्तंभ कहे जाने वाला पत्रकार मन बर घलो विशेष प्रावधान सीएम द्वारा करे गिस। राज्य के अनुसूचित क्षेत्रों में कोदो, कुटकी एवं रागी को न्यूनतम समर्थन मूल्य पर अन्य लघु वनोपज की भांति उपार्जित किया जाएगा। 12,50,000 तेंदूपत्ता संग्राहक परिवारों को आकस्मिक मृत्यु अथवा दुर्घटना की स्थिति में सुरक्षा प्रदान करने के लिए शहीद महेंद्र कर्मा तेंदूपत्ता संग्राहक सामाजिक सुरक्षा योजना प्रारंभ की गई है। वर्ष 21-22 के बजट में इस हेतु 13 करोड़ का प्रावधान किया गया है। पत्रकारों के दुर्घटनाजन्य आकस्मिक मृत्यु के प्रकरण में दी जाने वाली सहायता राशि को 2 लाख से बढ़ाकर 5 लाख किया जाएगा। त ए बेरा रुकबो छोट कन ब्रेक बर, फेर आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में।